प्यारा म्यूजिक प्रेजेंट्स। अरे राम हउए डॉक्टर कर नाम हो दवाई रे। ए रावण पील रे सुगनमा को अभी भी तुम्हारे पास वक्त है। ए रावण पीना है तो इन प्रभु के हरि नाम बूटी पी करके देखो। अगर इस मृत लोक से तुम तर नहीं गए तो फिर कहना अरे राम हउए डॉक्टर उनकर नाम हो दवाई रे। पील रे सुगनमा कौन पील रे सुगनमा कौन रोग ना समाई रे। पील रे सुगनमा कौन रोग ना समाई रे। पील रे सुगनमा कौन जपला से के तर गइले आई है रे नामवा के पियल हनुमान जी। छनही में गइले समुंदर के फान जी। छनही आई है रे नामवा के हनुमान जी। छनही में गइले समुंदर के खान जी। सीता जी के जाके लिहले सीता जी के जाके लिहले पता लगाई रे। पील रे सुगनमा कौन पील रे रवनमा कौन रोग न समाई रे। पील रे रवनमा कौन नाम के पियाला से काग भुसुंडी सबनी पियली अहेला। अरे बन गईली नारी जवन रहली उसीला। ए रावण नाम के पियाला से गौतम नारी श्राप बस उपज देह धरि धीरे। चरण कमल रज चाहती कृपा करहु रघुवीर। जौना प्रभु के चरण परला से एगो पत्थर के सीधा नानी बरस गैला। वह नाम से तू बैर कर रहल बा।
अरे काग भुसुंडी जवनी पियली अहिला अरे बन गई नारी जवन रहली उसीला अरे गीध जटायु पियले गीध जटायु पियले बरसन के आई रे पीलर सुगनमा कन पीलर सुगनमा कन रोग न समाई रे पीलर सुगनमा कन पियले मुरारी भैया हो एगो छोटा सा नाम हमर होश नारायण कुमार यादव ग्राम खोपरहिया जिला सीतामढ़ी थाना परिहार में रहे वाला बड़ी अरे यादव होश नारायण पियले आइल जब बुढ़ारी यादव होश नारायण आये हिरनमवा के पियले मुरारी आ यादव होश नारायण पियले आइल जब बुढ़ारी संग में पप्पू भाई पियले अरे कमलेश पप्पू भाई पियले अरे इंद्रजीत संग गाई रे